जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। रउआ सब भोजपुरी श्रोतागण के हम जीजी तिवारी जी भोजपुरी फैंस क्लब के माध्यम से प्रणाम करतानी। आशा करतानी कि आप लोग बहुत बढ़िया होखम। जब भैया ब्रेकिंग न्यूज निकल के आ रहा बा कि भोजपुरी के लोकप्रिय गायक और अभिनेता सिंगर टीटू रिमिक्स के एक्सीडेंट हो गल बा। जी हाँ भैया, बहुत ही दर्दनाक एक्सीडेंट भइल बा, जे अभी हॉस्पिटल में भर्ती बाड़े और मौत के मुंह में बाड़े। जी हाँ भैया, बहुत ही जबरदस्त गायक आप लोग तस्वीर देख रहा बानी एगो पोस्ट के माध्यम से, जेमे टीटू रिमिक्स जी देख रहा बाड़े कोई को सुपर डुपर हिट गाना देले बाड़े। और ये आप बता दी घटना कब भइल बा कि मुंबई से जब अपना गांव जात रहन, जी भैया मुंबई से अपना घर जात रहन तो नासिक में ये एक्सीडेंट हो गइल बा। जी भैया, आप लोग गाड़ी देखत हैं, गाड़ी के सीन देखी, गाड़ी के का हाल बाटे। जी भैया, गाड़ी के हाल देखला से लाग रहल बा बहुत ही दर्दनाक एक्सीडेंट भइल बा, काहे कि गाड़ी के हालत बहुत ही खराब हो गइल बा। और आप लोग के कुछ तस्वीर में देखिए रहल बानी कि पैर और में चोट लागल बा, बहुत ज्यादा खून निकल रहल बा। और आजकल ऐसा माहौल बा कि जल्दी हॉस्पिटल में कि बहुत मुश्किल बाटे कहीं भी हॉस्पिटल में बेड खाली रहल, काहे कि इतना ना कोरोना महामारी के चलते भीड़ बाटे, कहीं जगह नहीं के। ऐसा हालत में बहुत बढ़िया इलाज मिल पाई या ना मिल पाई वो भी एगो बहुत बड़ समस्या बा। लेकिन खबर बस सतने निकल के आ रहा बा हॉस्पिटल में भर्ती बाड़े और बहुत ही मतलब जिंदगी और मौत के बीच में लड़ रहल बाड़े। तो आप लोग दुआ करी जा भगवान से कि ठीक हो जा। जी भैया, आप लोग दुआ करी जा, काहे कि घर जात रहन और घर के लोग आशा लगैले होई कि बबुआ हमारे घरे आवत, लेकिन ये बहुत ही दर्दनाक बाटे भैया। ये से हम सोचनी कि आप लोग की खबर जरूर बता दी, काहे कि कुछ ही देर पहले ब्रेकिंग न्यूज कई सोशल मीडिया पे पोस्ट के माध्यम से जानकारी निकल के आयल बाटे। तो आप लोग भगवान से दुआ करी जा कि जल्दी से जल्दी ठीक हो जाए, कुछ ऐसा ना होके जना से बहुत ही दुख हो जाए। आप लोग नीचे कमेंट सेक्शन में भगवान से दुआ करी जा, प्रार्थना करी जा कि जल्दी ठीक हो जाए टीटू रिमिक्स जी। और भोजपुरी के पल पल के खबर जाने खातिर अपन भाषा में चैनल के सब्सक्राइब जरूर कर लेम जा। लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के घंटी वाला बटन दबा के सबसे पहले कोनो भी खबर के नोटिफिकेशन फ्री में बिल्कुल अपना मोबाइल में पा सकते हैं। जय भोजपुरी, एक तब बना के राखी जा।